एगो काम बा। का काम बा बोलो। अब की के देबो? कैसन तनी साफ साफ बोलो। माने ओटा बा। अच्छा टाइल वाला ओट लेबे ना पूछे आल बानी। सुनो बोला। गामे गामे घूमी के तू ओट मांगताड़ा के कराला बाबू सपोर्ट मांगताड़ा त के कराले बताई। बोला हो का गामे गामे घूमी के तू ओट मांगताड़ा के कराला बाबू सपोर्ट मांगताड़ा कन्फ्यूजन में हम ता करल बाती नहीं समझाता नहीं तोहरा बाती के सुना। अरे के तल के देबू की हाथी के तल के देबू की हाथी। बोला बोला के तल के देबू की हाथी के बाट बाटे दोनों एक जाती के। अरे चला जाओ म्यूजिक बाय आशीष विश्वकर्मा। बाटा तारा उठ देखा अपना समाज के बुझत बानी बाबू तोहरा राज के सब बुझत ने कंफ्यूजन में मत रहा। बाटा तारा उठ देखा अपना समाज के बुझत बानी बाबू तोहरा राज के का बुझता सुधरी नई से समाज के हो कायदा। अच्छा। हरदम विरोधिया उठाई है हो फायदा। बुझलू। हमरा के जाने गुमराह लोग कहता ऐसे बाबू डांटी डांटी त साफ साफ बतावा ना। अरे के तल के देबू की हाथी के काहे बताई तल के देबू की हाथी के। बोला के तल के देबू की हाथी के अब भगला ना बाट बाटे दोनों एक जाती के। कैसे होई अपना देश के विकास हो केहू पे होत नहीं खे विश्वास हो करा ना के करा पे विश्वास करी एक जना पे। कैसे होई अपना देश के विकास हो केहू पे होत नहीं खे विश्वास हो ए भैया लोगो पवन परवा नहीं है कहतावे सबसे। अच्छा। सुतल समाज मोरा जाग जाहो अब से। जागा लो भाई जागा। हरा से पूछा जानी हो माजा मिले कवन ओट बाती के हम बाटत नहीं के पूछतानी के तल के देबू की हाथी के अन्ना बताई तल के देबू की हाथी के। अरे के तल के देबू की हाथी के हो बाट बाटे दोनों एक जाती के। चला आता हमके जहाँ देवे के होई हम दे देव बता देना एगो साड़ी 500 रुपया अलगे से मिली।